चूल्ही सन सन सब कबवा में हम कबवा कौनो भी चाहे गरीब बाप होके या धनी बाप होके, हर बाप मातारी की इच्छा होला ना कि अपना बेटी खातिर बढ़िया घर खोजी। आप भोजपुरियन खातिर बाबू एक मिनट अपनी बेचैनी को थोड़ा दूर रखो, हम बोल देंगे। जी जी बिल्कुल। हर माई बाबू के इच्छा रहेला पति पत्नी की हमारा बेटी के बढ़िया घर बर मिले। और भोजपुरिया अगर मर्द मेहरारू बार से लड़किया लड़का डॉक्टर होके इंजीनियर होके बहुत